खेले भतारो खेला से जिया पोठेला खेली पेला पेली पेली पेला पेली पेली। अच्छा तो खेले भतार खेला से जिया खेला खेली पेला पेली। ए भौजी तो तारा संगे पेला पेली ना खेलो तो कालार चटौल खेलो। अरे जो बना के छुके पर नाम करे तो का कहल हो उदेश भैया तनी एक बार फिर से कहब। जो बना के छुके पर नाम करे तो हमार लारवा ना छुके प्रणाम करे दो मर दिया जो बना के छुके के प्रणाम करे ला हो करही के बाद गोर छुके प्रणाम कर। आइल बाटे होली हो केहू भी कुछ नहीं बोली हो। अच्छा तो मतलब होली आयल बता एक मतलब कि मिठू भैया तू भौजी के गोरिया मार देब। झोंक दस धुरा एकरा ऊपरिया झोंक दस धुरा एकरा ऊपरिया। ए मिठू भैया तू ऊपर के बात करत रह हाथवा कहाँ ले जाता रह भाई लोग देखत रहो जेगा मिठू भैया भौजी के हाथवा पैंटवा तले जाता नु बुझाता कि अभी खोल के भौजी के लंगटे क दिहन। हतारे मोरे टेम्पू के ड्राइवर हो झटका मरेला सखी। ए भौजी उ टेम्पू के ड्राइवर हनु तो झटा के मारी ना कि तार गोरिया मार दी। भाई लो ये गाना से हमरा कोनो प्रॉब्लम नहीं है लेकिन एगो बात हम कहल चाहम है भौजी के ई भौजी लागत तो पैंटवा पहिरे के भुला गल बिया देखत रहलो भाई लो बुझाता कि सरवा पैंटवे नहीं के पहिरले। का भेल बा पार्टनर काहे रोता रहो लवरवा के मर्दा परिवार बनलबो कहां गई रहल ह अवधेश भैया गई रहन माल मारे त मारी ना ओकर मर्दा अभी तो सरवा खाली मरलही नु बाटे अगर अगिल के बार जइहन नु तो बढ़िया से इनकर गारो मारी। कोई रही रात मलाई खा हितवा भलाई क देले ना सर और मलाई खा मलाई खइब त तार भलाई ना करिहन स। भैया न आइले होली में घरे भौजी लपन सहारा बा। ए अवधेश भैया मर दिया तू आ जइह भौजी बैगन से काहे ला काम चलाई। पिहले दरद पिया एथिया में चलता इलाज सखी बेतिया में। भले दर्द पिया एथिया में चलता इलाज सखी बेतिया में। ए भौजी अभी तो बेतिया में नु इलाज चलता अगर अगिलका बार देबू नु तो कहीं हॉस्पिटल में जाए लायक ना रहबू। बस भाई लोग आज के वीडियो हम यही जा एंड करता नहीं तारा लोग इनके वीडियो कैसन लागल अगर वीडियो अच्छा लागल बन तो प्लीज वीडियो के लाइक कर दी हलो चैनल पर नया बार नु तो चैनल के सब्सक्राइब कर दी हलो। मिला जी फिर से एगो नेक्स्ट वीडियो में तब तक के लिए गुड बाय।